चलो सिस्टर मन जग जाथन हमन ह। यार मोर मौसी के बेटी। जय जोहार संगवारी हो। प्यारी समझ गई। देख लक्ष्मी। कौन है बे तू? अरे। हमन बहुत दूर से भटकत त हमन भटकत भटकत कइसे आन, तुमन जानत हव? हमर ममा के बारात आहा। कुम्हारी, कौन कौन कुम्हारी में रथव, कमेंट करके जरूर बताओ। हाँ, का? डीजे में नाचना भी जरूर आई संगवारी हो। हाँ, जेला जेला नाचना है, आ जाओ कुम्हारी में। हाँ, ये हरे हमर मौसी मन ह, ये दे। ये हरे मौसी, अउ हरे मौसी, अउ दाई, अउ मौसी। एमन बारात आहे। हाँ। अउ खा रहे हो तुमन नाश्ता ला? नाश्ता नहीं मिले अभी। नहीं मिले कहाँ नाश्ता? बाबा मन अब्बड़ चिल्ला रहे, नाश्ता सिरा जी की। संगवारी हो, नाश्ता खाबर होई जरूर आहू। हाँ। हाँ, नाचना भी तो है, दे, हे लगे धुमाल है छोटे मोटे। भाई वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दू। हाँ। नाचबे नहीं मौसी? मौसी नाचहूँ कहाथे, अब्बड़ नाचथे वो ह, पूरा धुर्रा उड़ा देथे। हाय हाय। फेर एला उल्टी होता हमन हाजमोला ले बर जात हन दुकान में। चल मांग रे। हाजमोला देखो, हाजमोला, हाजमोला। हाजमोला नहीं है अब। चल। ये देखो नोनी मन ला नाश्ता नहीं मिलिस ते मन हा गुपचुप खावत हे दे खबड़ी मन। अतना भूखा गे हो। उहाँ नहीं मिलिस हाजमोला त हमन हा ये दुकान आ हवन। इहाँ देखथन मिलथे धुन नहीं ये टुरा के हाजमोला। आइए देखते हैं। हाजमोला है का? मिल जाही का आथे यहाँ हाजमोला? मिल जाही रे तोर बर हाजमोला ही है। सुन के अच्छा लगा। अच्छा, पैसा दे तब। पैसा कहाँ है? पेट पूजा करेला कथे जी, पेट पूजा है। हाँ, पेट पूजा हो जाथे, एला खाथे तहन। हाँ? एक से एक हो आगे। चल बे, पैसा पर हाथ डरी होती। पैसा देना वो। आप दो ना, आप दो ना। ना बे, जल्दी पहिनना। ये ट्रक उल्टी के देखे, हगई के देखे, हमन होती एंजॉय नहीं कर सकत हन भाई। नाचत वाचत हे, तेला देखते रे। रुको जरा। शादी घर में आहन यहाँ दे, अब हमन एती आ, हमन ये ट्रक उल्टी करा ला। चलो जल्दी पहिन। पहिन ना, अउ का, हमन का करबो? हाँ। तुही मन तो अरे अपन नाचत रहे हो। छोकरी मन गाली देथे। क्या? लक्ष्मी, अपन नाचत रहे नहीं थे यहाँ? संगवारी हो, आप मन का ये घर में पूरा पानी वानी गिरत हे। हाँ। ले, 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 सुना क्या? ये भी मेरी गलती है। का करे संगवारी, मामी ह कढ़ाई में भात ज्यादा खा रहे, तेकर कारण पानी गिरावत हे। क्या बोला तूने? कोई सेंस है इस बात की? ये दे एती पानी गिरत हे, अउ हमर विनायक बैठे। बे, चल ना अंदर रे। बेचारा पूरा उल्टी करत करत आया, तबियत ठीक नहीं लगत हे। तबियत ठीक नहीं है? हाँ। जोर जोर से बोल के लोगों में बता दे। बस अभी लावत हे मैं नाश्ता। भात खाए के बाद नाश्ता लावत हे। ये तरुण भाई मैच देखत हे। कतना ओवर हो गए? पाँच। तो फोटो नहीं खींचा दूल्हा सन? देख लो भाई, हम लड़के हैं ना, हमारे साथ ऐसा ही होता है। हे मामा, ओए, जय। सुनता नहीं है यार। मामा, फोटो खिंचात हे हमरो मन सन। हमर मन सन नहीं खिंचात हे फोटो ते यहाँ। देख, हाँ। ब्लॉग व्लॉग बना दे। ये तरुण खा। हाँ, खाओ यार। अभी मिलिस संगवारी हो हमन ला खाए बर, ये दे। खाना खाए बर। हमर विनाश सोए हे, ये दे बेचारा हे, पूरा उल्टी करत करत आइस। तबियत ठीक नहीं है ना, एकर दस सुते हे। भाई मन फटाका बिछात हे। हट दो कोता। ओतका बेर पानी गिरत रहिसे त अभी लगात हे। फटाफट। मुंह तो बंद करो अंकल। दोस्तों, हाँ। पावन चालू होने वाला है। मौसम अभी थोड़ा साफ है, अब इस चालू होने वाला है। देख सकते हो कि कतना झन सगा है, तो सगा मन ह कम दिखत हे। ते घरतिया हरस का गा? घरतिया हरस। अभी चालू होही का? टिकावन। हाँ। संगवारी हो, बाबा हरे हमर मन संग बैठ के आज गाड़ी में, चिन्हत हो ओला। अभी ढेढ़ा के रूप में साइड में बैठे हावे। ढेढ़ा के पद मिल गे हे ओला। अब फिर वो निर्देश दिही। वही दे, वही दे, क्यों नहीं? चल, हमन जाबो का? हाँ, चल। चल, हमन जाथन। ब्लॉग हमर खतम। चलो संगवारी हो, हमन तो घर जावत हन अब। आईपीएल देखत घर जाथन। तो मतलब वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू, कमेंट वमेंट सब कर दू। मिलथन नेक्स्ट वीडियो में। टाटा, बाय।